तारी बात करेगा बोला बाबा बात करेगा बनवासी पिता बात करेगा बारावती पति बात करेगा हे बोला बाबा ए श्रावण मासरे समता बोल बोल जाउछंती पानी नेकी जाउछंती ए गोरे गरिया घाटकू केते लोक जाउछंती पानी उठौछंती केतेरे जाउछंती किए जाउछंती कपिलास किए जाउछंती दत्तलेश्वर किए जाउछंती लोकनाथ किए जाउछंती लिंगराज समते जाउछंती मु जीवी बेले मु भाबुचे मु को चाली पारिबी मु धरा लग पानी टेकी पारिबी मु छोट छुआ ता भितरकू केमिति जीवी पानी केमिति उठेबी बुड़ीबी केमिति ए महादेव मु भाबुची मु एबे जाई पारिबेनी ଟିକେ ବଡ଼ ହେଇଯାଏ ମୁଁ ତୁମା ପାଖକୁ ଯିବି ତୁମ ମଥାରେ ମୁଁ ପାଣି ଢାଳିବି ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ମାତ୍ର ଯାଙ୍କ ଚିଲେଇ ଚିଲେଇ ଯିବି କାଉରି ଦୌଡ଼ି ଯାବି ଏମିତି ପାଣି ଝୁଳିଥିବ ଝୁମ୍ ଶବ୍ଦ ହେଉଥିବ ଖୁସି ଚାଲୁଥିବ ମତେ ସବୁ ଦେଖୁଥିବେ ମୁଁ ବର୍ଷାରେ ଭିଜୁଥିବି ମୋ ତୁଣ୍ଡରେ ଥିବ କେବଳ ତୁମରି ନାମ बोल बम हरे बम जतिए बाबा पाठ करेगा बोला बाबा पाठ करेगा डंगुर धारी पाठ करेगा त्रिशूल तारी पाठ करेगा दिग्गज पाठ करेगा रोडू बाबा